नमस्ते प्रणाम। आ गइल बानी आज नवेड़ा स्टेडियम। तो रउआ सब देख सकतनी पार्क में बैठल हई और इ नज़ारा। और जे भी ब्लॉग के माध्यम से जुड़ल बा आरपी सिंह ब्लॉग, तो चैनल के सब्सक्राइब कर ली और सब्सक्राइब करी और कमेंट करके बतलाई वीडियो कैसन लागल। नवेड़ा स्टेडियम गौतम बुद्ध नगर जिला में पड़ेला नवेड़ा स्टेडियम। रउआ सब घूमले होखम तो पता होई रउआ सबके, देख सकतनी रउआ सब। पार्क में बैठल हई, गाड़ी एने लागल बिया। योगी बाबा के उत्तर प्रदेश में बानी। रउआ सब चैनल पर नया बनी तो चैनल के सब्सक्राइब कर ली और अपना भाई आरपी सिंह पर आशीर्वाद बनैले रखी। और एगो और हमार चैनल बा ऑफिशियल आरपी सिंह, तो ओकरो सब्सक्राइब कर ली और आशीर्वाद बनैले रखी। जय हो।